ଯାହାର ଯଶ ପୁଣ୍ୟ ଶ୍ଲୋକେ ମୁଖେ ଗଣନ୍ତି ସତ ଲୋକେ କଳି କଳୁଷ ନଲା ଯାଇ କେବା ନତରେ ଏହା ଗାଇ ଯାଦଶ ଗାଇ ମୁନି ଗଣେ ସୁଖେ କରନ୍ତି ଭଗବନେ ସେ ହରି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭିତରେ ଲୀଳା ସରାଗି ଅବତରେ ବିଶ୍ୱ ଉପଦି ସ୍ଥିତି ନାଶେ ନିରୂପେ କରେ ତା ପ୍ରକାଶ ମତ୍ସ୍ୟାଦି ଅବତାର ମାନ ଭଜନ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆତ୍ମାର ଯୋଗ ମାୟା ବଳେ ବିହରେ ଅବଧି ମଣ୍ଡଳେ ସେ ହରି ସତ୍ୟ ଶୁଭ କଥା କହେ ସୁତ ଧର୍ମ ଜ୍ଞାତା ତାର ମହିମା ଶୁଣି ନିତ୍ୟ ଦୋଷନ ଲଘୁ ଆମ୍ଭେ ଚିତେ जीवा देशरे सुधारस जीवंते मोहि संतोष अनंत संगे थाई हरि जगत जेते कर्म करी कपटे नर रूप धरि अति मानुष कर्म करी पढ़िया ब्रह्म आंबे देखी सकल संपद उपेखी ये पुण्य देखे शुभ कर्मे कृष्णर कथा अनुशुणे करी करी विष्णु माया मुनि तुबे कर दया आंबर पूर्व पुण्य फले संग होइला तुंग बेले हे भयंकर कଳି काले आंबे अछुरु हब जणे ए जल तुंबे घरकार होइते जिने कर्णधार जे हरि ब्राह्मण वत्सल सर्वदेवक आदि मूल कवच जेहु धर्म अंगे सुखे बिहरे नाना रंगे बलिया गए भगवान कहिले अपना भुवन जे से धर्म संसार रखी बसी कहीं शरण बसिब एकदा कह मुनिवर आंभ संशय जाऊर हेमंते नई विष तीर्थे सुत मुनि कर अग्रते सौनक आदि मुनि